कालिया टाइगर यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। भाई का मंडी गांव में भारी स्वागत किया गया भाई का। भाई हर्ष छिकारा भाई, देखो भाई, इतनी मालाओं के साथ, इतनी मालाओं के साथ भाई। देखो भाई, कितना भारी प्रोग्राम है भाई का भाई। टाइगर यूट्यूब चैनल पर देख रहे हो भाई। देखो भाई, माताओं बहनों ने पूरा स्वागत किया भाई का भाई। सबसे पहले सभा के अंदर सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ के राम राम। उन्हें बंद करवा दो, अगर उन्हें सुनती हो तो। वो गाड़ी आले ने होगी। यो ज्यादा प्यार प्रेम भी तो की करते हैं। गामड़ी गांव के प्रांगण में आज जो बात बोलूंगा, नौजवान साथी कान खोल के जरूर सुनना भाई। कदे बाद में धोखे में रह जाओ और न्यू कहो, हर्ष भाई ने बात ठीक बताई थी, हमने अमल नहीं करया। क्रांति की जब शुरुआत हुई, एक बहुत बड़े क्रांतिकारी थे जिसका नाम था शहीद चंद्रशेखर आजाद जी, भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, सारे जानते होगे। जब सब शहीद हो गए 1931 में, शहीद होने के बाद हिंदुस्तान तो आजाद हो गया, लेकिन उन लोगों के साथ क्या हुआ था? परिवार का खड़ा सत्यानाश हो गया। गरीब का, मजदूर का बालक था पंडित जी, जिसका बेटा इतना बड़ा शहीद था, इतना बड़ा हिंदुस्तान में नाम था, टूक टूक का मोहताज होगी थी। जब किसी के घर के बाहर जाती और भूखी मरती न्यू कहा करती, ए बेटा, 3 दिन की भूखी हूं, को बासी रोटी बच रही हो, वा दे दे। उसने यो समाज बेरा के कहा करता, हट, चोर की माँ, तेरा बेटा तो चोर था, चली जा आड़े तै। वा न्यू कहा करती, मेरा चंदू, चंद्रशेखर ना चोर नहीं था, वो तो क्रांतिकारी था, देश के लिए जान दी है। बोले, क्यां का क्रांतिकारी था? अंग्रेजां की रेल लूटी थी। वा न्यू कहती, रे अंग्रेजां की रेल आजाद कराण ती तो लूटी होगी, थारे मारे तो लूटी होगी। बोला, चल आड़े तै। टूक नहीं मिल्या करते, एक एक हफ्ता भूखी तिसाई काट दिया करती। लास्ट में उसने देखा, तेरा इस धरती पर कोई नहीं, तेरे बेटे ने जान दे दी, तेरे लोग ने जान दे दी, तेरे दूसरे बेटे ने जान दे दी। अंत में वृद्ध औरत, बूढ़ी औरत गोबर कट्ठा करया करती, गोबर कट्ठे करके उपले बनाती अर कट्ठे करके जो करारा होया करे न्यू गेर आती एक जगह। जब उसने बासी कुसी बची होड़ रोटी, आरे आला बेरा क्यूकर दिया करता, जूती कढ़वा के गेट से 10 कदम दूर बैठा देता, उड़े बैठी रहिए बुढ़िया, तेरे में का बास आवे है। बासी 2 दिन की, 3 दिन की जो बच रही होती, वा पकड़ा देता। अर वा उसने, जाड़ दांत रह नहीं रहे थे, बूढ़ी लुगाई थी, अपने पल्ले में बांध के उकरड़ी रोटी ने कूट के बचूर कर पानी में डबो के जब खाया करती। शहीद चंद्रशेखर की माँ की बात कर रहा हूं, जिनके फोटो थारे घरां में लाग रहे, जिन आजादी दिवा रखी। 1951 में, यानी कि देश की आजादी ने 4 साल हो गए थे, उस टाइम पे उनका शरीर पूरा हो गया। और शरीर पूरा होने के बाद सदाशिव, जो एक उनका साथी था, मास्टर जी था, उन्होंने सौगंध खाई। जब वे जेल में कहा लिए, उन्हें बेरा पाट्या अर हमारी माँ जीण लाग रही, वा माँ ढूंढी जब, न्यू बोले, रे माँ की मूर्ति बनवावांगे भाई। मूर्ति बनवा दी। मूर्ति बनवाए पीछे सरकार पे एक चौक पे जमीन मांगी थी, अक 3 फुट की जमीन दे दो, चंद्रशेखर की माँ की मूर्त टेकांगे, म्हारी माँ थी वा। देश की आजादी के 4 साल बाद की बात कर रहा हूं। जिंदगी में हिंदुस्तान के अंदर पहली बार धारा 144 उस दिन लगी थी। देश के राजा ने ये घोषणा कर दी, जै इसकी मूर्ति टेक दी ना, लोग इसने पूजण लाग जाएंगे और दोबारे तो लोगां में चंद्रशेखर की आत्मा आ जाएगी, भगत सिंह की आ जाएगी। आणी नहीं चाहिए, देश उल्टा गुलाम होणा चाहिए। मूर्ति मत टेकण दियो, सीधे लठ मारो। 10,000 आदमी मूर्ति लेके चाल पड़े। पुलिस आळां ने लाठी चार्ज कर दिया। हजारों आदमियां के सिर फूट गए, हाथ टूट गए। आज तक रिकॉर्ड के अंदर भी नहीं दिखा रखा कितने की मौत होगी। लास्ट में जाके सदाशिव ने वा मूर्ति टेक दी। एक पुलिस आळे ने मूर्ति की गर्दन पर लठ मारा, गर्दन दूर जाके पड़ी। ये इज्जत होती है जब बेटा ना रहता, बाप ना रहता, जब एकता ना रहती। चंद्रशेखर आजाद, जिसको आज आप लोग पूजते हो, उनकी माता जी के ये हालात इसलिए बता रहा हूं। आजाद हम वैसे नहीं हुए। 7,32,000 आदमियों ने शहीद होकर इस मिट्टी को अपने खून से रंगा है। वो आजादी जब मिली और नेता मंत्री कौन बने? जो अंग्रेजा के बस्ते ठाया करते, पिट्ठू ठाया करते, जो जी हजूरी करया करते, उन धोरै अंग्रेजा की तरफ तै अन्याय करण का अच्छा माल आया करता, रपिया आया करता। वे तो देश चलाण लाग गए, अच्छे आदमियां की बूझ नहीं रही। चंद्रशेखर आजाद की जो टीम थी, भगत सिंह और चंद्रशेखर जब नहीं रहे ना, 50,000 आदमियां का तो पुलिस आळां ने ढूंढ ढूंढ के एनकाउंटर करया था, सीधी गोली मारी थी। अक ये इसे क्रांतिकारी थे, इनका बीज मिटना चाहिए, बीज भी नहीं रहना चाहिए। बाबा साहब भीमराव अंबेडकर, देश का सबसे पढ़ा लिखा आदमी, जिसके पास उस टाइम पे, गुलामी के टाइम पे 32 डिग्रियां थी, उन आदमियां का भी राजनीतिक कैरियर सफल नहीं होने दिया, वो भी चुनाव हरवा दिया था, वो भी चुनाव हरवा दिया था। जो देश की शान था, जिसने संविधान लिखा, जिसके कारण हिंदुस्तान का आज संविधान चल रहा है। आप लोगां तै एक बात कहण लाग रहा हूं आज, जै थारा भाई हार गया, न्यू मान लियो भाई, हर नौजवान की हिम्मत हार जाएगी, हर छिकारा नहीं हारेगा। दूसरी बात, किस मारे कहूं ये बात, जो लड़ाई है ऊंचे घराने तै हजम नहीं हो रही है उनके। आज भी गाम गेल्या वे दो दो तीन तीन आदमियां नै जाणै, दो दो तीन तीन आदमियां तै सबका भला नहीं होया करै। गाम राम हो है, बालक गरीब का हो या अमीर का, सब न्यू चाहवै म्हारे बालकां नै रोजगार हो, सब न्यू चाहवै म्हारे बालक नौकरी लागै। थारा बालक अगर चुनाव जीत गया, थारा बालक करेगा के? थारे बीच में बताऊं तीन चार बात, गौर से सुन लेना। पहली क्लास से लेकर पीएचडी, एमबीबीएस, जो लास्ट ती की पढ़ाई होया करे, थारा बालक, एक भी बालक के रुपये नहीं लागण देगा, बालक गरीब का हो या अमीर का, फ्री पढ़ाई होया करेगी, किसे लेवल की कर लियो चाहे। दूसरी बात स्वास्थ्य की, स्वास्थ्य ने नाश करके धर दिया हमारा। अपने इस गाम में भी एक समस्या है ना बेरा हो, पीण का पाणी नहीं सै। एक समस्या और है, पाणी बाहर काढण की निकासी नहीं है। साची कह रहा हूँ जी? पाणी नै चेक करा लियो, यो पिए गए ना, जब मोल का पीते होगे तो 5-10 साल बच जाओगे। और यो पिए गए, हो सका आज तो आप लोगां नै बेरा ना पाटै, आण आळे समय में 10-20 साल में 60 साल तै ऊपर का तो माणस नहीं पाओगा गाम में। घर गेल्या कैंसर फैली पाओगी। कैंसर बहुत भयंकर चीज है, नाम में छोटा है। कैंसर एक ऐसी बीमारी होती है, जब म्हारे काके, ताऊ का, बाबू का, माँ का हो जा, अस्पताल में एडमिट करावां, खूड, घर, धरती जो किमे हो, सब किमे बिक जा है। रिश्तेदारां पे, पड़ोसियां पे रुपये लेणे पड़े हैं। लास्ट में वो माणस बचता ना, घर, धरती, जमीन बचती ना। बालक म्हारे कर्जे में डूब जा है। अगर थारा बालक एमएलए बण्या, इलाज 1 रुपये का हो और चाहे 1 करोड़ का, 1 रुपया थारी गोज में लागण नहीं दूंगा, इलाज फ्री होगा। अगली बात आवे रोजगार की। रोजगार के ऊपर नेता मंत्रियां ने के कर राख्या है? इनके जो जितनी मोटी माला पहराऊगा रुपया की, 51,000 की किसे ने माला घाल दी कान में गैल गैल, न्यू कह देंगे, दोनों छोर्यां ने तैयार कर ले, बणते नौकरी लवाऊंगा। अगले ने 1 लाख की घाल दी, 51 आले ने भूल गए, एक आले के कान में कहेंगे, तू तैयार कर ले अपणे ने। न्यू कर करके सारे गाम में रुपया का बोरा भर ले जाते। अर अपणे घरां इलेक्शन हारो या इलेक्शन जीतो, उनके रुपये तो तमने नगद बणवा दिए, बोरी भरवा दी, वे कौन सा थारा उल्टे देण आ जाएंगे? जै इलेक्शन हार गए, उन धोरै ओडा सै, ओडा के अक जी बण्या कोन्या ना, तोड़ कर देता, सारे गाम ने लवा दूं मैं। मन माने 60 साल के ताऊ तै भी न्यू कह देगा, पेंशन बणने आले तै तन्ने भी लवाऊं, जै बण जाऊं तै। क्यों? झूठ बोलण की आदत इसी हो रही। मोदी ने भी कही थी, मित्रों, अगर मैं प्रधानमंत्री बना, घर घर 15 लाख रुपए दूंगा। आण लाग रहा ही, 25 तारीख ने, 26 ने गवाना है। एक बार सारे जेळी गंडासे ठाठा चले जाओ ने, न्यू बूझे के करण आ रहे हो? न्यू कह जी 2014 में 15 लाख आ रहे थे, ब्याज लाग के 14 तिये 42 लाख हो लिए, 10 साल की बात हो ली, दो गुणा तो हो जाए इतने दिना में। ए बूझ तो ल्यो, शर्म आणी चाहिए। चुनाव जीतने के चक्कर में क्या क्या वादे करते, के बात बोल रहे हैं। अमित शाह ने चुनाव जीतते ही एक बात कही, ये तो जुमला था, जुमले बगैर, लोग बहकाए बगैर चुनाव थोड़ी जीत्या जा है। म्हारे देश का दुर्भाग्य है, वे आदमी अगली बार फेर उन तै वोट दे दे हैं। लोकसभा के अंदर 543 आदमी बैठे हैं, 271 आदमियां पर मुकदमे दर्ज हो रहे हैं, झूठ के, लूट के, डकैती के, रेप के, जिनमें के 175 आदमियां पर तो साबित हो रहे कि इनने रेप कर रखा है। और तम वोट गेरो उन, तम बनाणिये, तोड़ नहीं हो गया? क्या के कानून बनावेंगे वे? अर फिर अखबार में खबर पढ़ो, 2.5 साल की बेटी के साथ हुआ रेप। जब कानून बनाणिया रेप करणिया है तो बचावेगा कौन है? थारे बालक पढ़ लिख के, पीएचडी करके, एमबीबीएस करके, इनकी जी हजूरी करे, इनके आगे पीछे हांडे हैं। अक जी नौकरी मिल जाएगी किते? 20 लाख रुपये रिश्वत दो, दादा तै लेके पोता ती पां दाबो, जब किते दया आगी तो एक आधे नौकरी दे दे हैं पाट्यां बैठणिया ने। थारे बीच में थारा बालक एक वादा करे है, फ्री शिक्षा दे के, अच्छे लेवल की शिक्षा, स्कूल कॉलेज खुलवा के थारे बालकां ने इसे तैयार करूंगा। ना मेरी सिफारिश की जरूरत, ना थारी सिफारिश की जरूरत। थारे बच्चा के लिए 100% रोजगार होगा, इस बात की गारंटी है। भाई, सरकारी जो नौकरी चाहिए है, पढ़ाई फ्री चाहिए है, इलाज फ्री चाहिए है, खेल कूद के लिए ग्राउंड चाहिए है, तो वोट दियो अपने भाई ने। थारे बीच में वादा करूं, झूठी बात आज तक कही नहीं है, ना झूठा कोई वादा करूंगा। चुनाव जीतूं या ना जीतूं, कम से कम थारे बीच में आगे मुंह दिखाण जोगा तो रहूंगा। अरे झूठ बोल दूं, पीछे वे समेटी जा ना, थारे तै लुकता हांडूं, तम जूत ठाए हांडो, अच्छा थोड़ी लगेगा। एक का बात कहण लाग रहा हूं, बदलाव का दौर है, यूथ ने, जवानां ने समझना पड़ेगा। अगर थारा भाई हार गया, वो एक काम हो जाएगा भाई, जो चंद्रशेखर भगत सिंह हर गैल होया था। तमने टोह-टोह के कती, टोह-टोह के तो थारी बेइज्जती करेंगे, हांडो थे उछै कारां ने ठाए, करवा ली ना बेइज्जती, हार गया ना। दूसरी बात, एक पांच प बण रहा, एक चार प बण रहा, दोनों जणे। मन्ने एक घर बता दो जिके काम आए हों, दो तीन घरां ने छोड़ के जी, दो तीन की नहीं कहता मैं, उन तै न्यारा किसे गरीब की दर पै आए हों, मजदूर की दर पै आए हों, दलित के भले में आए हों, और थारे बालक ने, थारे बेटे ने जब जब बेरा पोहुच्या, बेरा पाट्या, 1000 तै ज्यादा तो वे भाण बेटी ब्याह राखी जिनके बाप और माँ जिंदा नहीं थे। अरे न्यू कहण लाग रहा हूँ, इलेक्शन आ रहा है, इब्बे ब्याह ल्यो तो वापस 100 भी ब्याह देते, जब 50 भी ब्याह देते हैं, दारू बांट सके, दारू पिवा ल्यो कितनी है, रुपया बांट सके, रुपया बंटवा ल्यो कितना है। क्यों? क्योंकि इलेक्शन जीतना है। जब थारे में दारू बांट दी, रुपया बांट दिया, 50 करोड़ रुपये ला दिए उनने, 50 करोड़ तै 500 करोड़ कमाणे हैं, तम प्रॉपर्टी डीलर बनाण लाग रहे हो उनने। थारा भला के करण नै करेंगे वे? आज ती वो गरीब का घर, गरीब की झोपड़ी बता दो, जिसके दर पर जाकर पाणी भी पिया हो उनने। थारे बालक नै, ये जो मेरी माँ, ये मेरी भाण है, ये समझेंगी इस दर्द नै। जिन भाणा का भाई नहीं होता, वो भाण नै के आस उम्मीद होया करे। इसी भाणा के पाटड़े पे चढ़ के 156 से 57 तो थारे छोरे नै भात भर राखे हैं। ये करे ओड़ काम, इनमें शांति नहीं है। कदे न्यू मानते हो शांति है। जै थारा छोरा बन गया, थारे बीच में एक बात कहूं हूं, गरीब भाण बेटी, 1000 हो, 2000 हो, 5000 के चाहे 10,000 हो, थारा छोरा एमएलए बनते सारियां नै एकला ब्याह करेगा, थारे पर दाब नहीं आण देगा। अर इब भी नहीं बनाओगे, इब भी वोट नहीं दोगे, ते मेरे ते न्यू जरूर बता दो, या वोट मिल लिया क्यूकर करे, या बात और बता दो, ताकि मन्ने भी बेरा पाट जा। या झूठे बोले ते मिल रहा है, ते मेरे बस की नहीं। रपिये बांटे ते मिल रहा है, थारा छोरा खुद किराए के मकान पर रहे है। दारू बांटे ते मिल रहा है, यो काम मैं करूंगा नहीं, मैं खुद खिलाफ हूं इस चीजा के। एक बात कहण लाग रहा हूं हाथ जोड़ के, थारे बालक नै मोदी की रैली राई होणी थी, थारे छोरे के मारे आड़े होण लाग रही है। बीजेपी आले के न्यू नहीं कहा, अगर गरीब है पीपे में चून कोन्या, वो एक काम हो रहा है, पीपे में चार वोट भी नहीं है। रात नै जा लोगां के बीच में, सेम ऐसे ही हुड्डा साहब तीन बार हल्के में घूम गया। क्यों? क्योंकि जिसने टिकट दे रखी है, काम तक को करे री। इब काम के नाम पर वोट मिल रहे, काम के नाम पर थारा बालक वोट मांगण आ रहा जी। जितने काम इन दोनों ने 5 साल में करे होंगे, चौपाड़ के बीच में खड़ा होकर कहूं हूं, इस चौपाड़ के तख्ता पे बैठ के वे काम एक महीने में करके दिखा दूंगा, गारंटी है। मेरी इज्जत थारे हाथ में है। थारा बालक सूं, ज्यूकर आंगली पकड़ के लेके चालोगे, न्यू चालण नै तैयार हूं। गरीब का बालक सूं, सोनीपत सेक्टर 23 में आज भी किराए के मकान में रहूं हूं, क्योंकि एक बात बड्डे बूढ़ा ने कही थी, गरीब की मदद करण ती जेब बड्डी नहीं, आदमी का दिल बड्डा होना चाहिए। थारे छोरे तै बड्डा दिल कोई से नेता का पावेगा नहीं। मेरे मुख से कोई गलत शब्द, गलत बात निकल गई हो, थारा बालक हूं, थारा बेटा हूं, हाथ जोड़ के क्षमा चाहता हूं। साथ में कम से कम चार गामां के प्रोग्राम में और जाना है। आप लोगों से इजाजत लेता हूं। लाडू तैयार कर रखे हैं, तोल लेंगे, एक भी जाइयो मत, लाडू खाइयो जरूर, ठीक है जी। और गामड़ी आला तै एक बात कहना चाहूं हूं, आज तो तमने दोनों पार्टी आला के गामड़ी आला ने कामड़ी मार दी, इतना बड़ा प्रोग्राम कर दिया। बहुत बहुत धन्यवाद आप सबका। और चुनाव चिन्ह जो अपना थारे बालक का है, गन्ना और किसान है, गन्ना किसान, 11 नंबर पर चुनाव चिन्ह है। इनके बहकावे में मत आइयो, हर एक बात ने याद राखियो, थारा छोरा करणिया है, कहणिया नहीं। बैठ जाऊं, खड़ा हो जाऊं? अच्छा, एक का बात, 80 किलो वो तभी तड़प आओगा ही तो, हैं? अच्छा, अरे वाह, मजा आ गया। 68 ती चले आ जाओ। अब।